सांगड़ डिप्टी कमिश्नर सांगड़ डॉक्टर इमरान हसन ख्वाजा जी सरबराही ज़ख़ीरा अंदोज़ी कंदड़ ख़िलाफ़ कार्रवाई लाइ घरू वज़ारत ऑफ पाकिस्तान पारां तश्कील ॾिनल डिस्ट्रिक्ट लेवल कमेटी जी गॾिजाणी संदसि ऑफिस में मुनक़द कई वई, जंहिंखे ख़िताब कंदे डिप्टी कमिश्नर चयो त आम वाहपे जी शयुनि ऐं ज़रई भाण समेत ॿियनि ज़रूरी शयुनि जो गैर ज़रूरी ज़ख़ीरो कंदड़ वापारियुनि ख़िलाफ़ सख़्त क़ानूनी कार्रवाई करे अवाम खे रिलीफ फ़राहम कयो वेंदो। डिप्टी कमिश्नर पारां तमाम असिस्टेंट कमिश्नर ऐं मुख्तियार खार खे हिदायत कई वई त हू रोज़ाना जी बुनियाद ते मार्केट जो दौरो करे ब्लैकमेलिंग ऐं ज़ख़ीरो कंदड़ वापारियुनि ते नज़र रखनि। इन मौक़े ते असिस्टेंट कमिश्नर्स डिस्ट्रिक्ट फूड कंट्रोलर मुनव्वर अली आरा ऐं डिप्टी डायरेक्टर एंटी करप्शन शहीद बेनज़ीराबाद अब्दुल रज़ाक DSP हेडक्वार्टर लोंग खान DIB इंचार्ज मुक़रब समेत ॿिया लाॻापियल अमलदार पिणु मौजूदु हुआ। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।